सिंधड़ी में सिंध पाक तहरीक पारां मनशियात जे विकिरे ऐं वाहिपे ख़िलाफ़ रैली कढी एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। संदन चवणु हो त मनशियात जे वाहिपे सबबि कैंसर जहिड़ो मुज़ी मर्ज़ वधी रहियो आहे। नौजवान नस्ल तबाह थिए पियो। समूरी सिंध में मनशियात जे ख़ात्मे लाइ क़दम खयां वञनि। सिंधड़ी मां मूंखे ॿुधाइनि पिया सिंध पाक तहरीक पारां मनशियात जे विकिरे ऐं वाहिपे ख़िलाफ़ रैली कढी एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। वधीक तफ़सील मालूम कयूं था टाइम न्यूज़ जे रिपोर्टर असद शर खां। जी असद शर। आज मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त सिंध पाक तहरीक सिंध पारां सिंध में जेको क्लासिकल वॾेरे तौरु तसवर कयो वेंदड़ शाहनवाज़ जूने जे पुटु शाहजहान खान जूने जो गुलाम हुसैन मरी रसूल बख़्श थेबो एजाज़ मतेलो अनवर अली थेबो सरवर अबड़ो हाजी मोहन दरसई ॿियनि जी अॻुवाणी में सिंधड़ी चौक खां सिंधड़ी प्रेस क्लब ताईं सफ़ीना गुटको शराब ऐं ॿियूं जेके समाजी बुरायूं आहिनि उन जे ख़िलाफ़ जेको आहे सो एहतजाज कयो वियो। हिननि चयो त मीरपुर ज़िलो जेको आहे सो मनशियात जो गढ़ बणिजी वियो आहे, जंहिंजे करे कैंसर जहिड़ा मुज़ी मर्ज़ जेके आहिनि नौजवाननि जूं हयातियूं ॻारे रहिया आहिनि ऐं जंहिंजे करे जेको आहे सो असांजी सिंध पाक तहरीक एहतजाजनि जो सिलसिलो शुरू कयो आहे। हिननि मुतालबो कयो त जेकॾहिं मीरपुर ज़िले में मनशियात बंदि न थी त असां वज़ीर आला हाउस अॻियां धरणो हणंदासीं। जी महिरबानी अवां जी असद शर तफ़सील ॼणंदा आहियो।